प्रदेश के चार शहर म आयकर विभाग ह कई कारोबारी अउ पूर्व अफसर के ठिकाना म छापा मारिस। ये कार्रवाई रायपुर, दुर्ग, बिलासपुर अउ कोरबा म होवत हे, जेन कोयला परिवहन, सराफा जइसे कारोबार ले जुड़े हे। आयकर विभाग ल इंकर ऊपर टैक्स चोरी के आशंका हे। दरअसल, आयकर अधिकारी मन के अलग-अलग टीम ह बुधवार तड़के बिहनिया 5 बजे रायपुर के चौबे कॉलोनी म रवि सिंघल के घर पहुंचिस। ओही बेरा रायपुर ओवरब्रिज कना स्थित उंकर दफ्तर म घलो अधिकारी पहुंच गइस। रवि सिंघल रायगढ़ के कंपनी स्काई अलाइज के मालिक हे। अंदर पहुंचे के बाद अधिकारी मन पूरा घर ल अपन घेरा म ले लिहिन। कोनो ल अंदर ले बाहिर जाए के अउ बाहिर ले अंदर भीतर आए के इजाजत नइ मिलिस। उहें, शंकर नगर के ओम श्री अपार्टमेंट म अलका सोनी इहां अउ वालफोर्ट सिटी म प्रदीप अग्रवाल के घर, अमित सुमित अग्रवाल के तेलीबांधा स्थित कार्यालय म छापा परिस।